नमो वेङ्कटेशाय। नमो वेङ्कटेशाय।
नमो वेङ्कटेशाय। विना वेङ्कटेश ननाथो ननाथ, सदा वेङ्कटेश स्मरामि स्मरामि। हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद, प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ। श्री गुरुभ्यो नमः। श्रियः कांताय कल्याण निधये निधयेर्धिनां श्री वेंकट निवासाय श्रीनिवासाय ते नमः। श्रौत स्मार्त आदिकं कर्म निखिलं येन सूत्रितं तस्मै समस्त वेदार्थ विदे विकनसे नमः। श्रुति स्मृति नदी पूर्णं शास्त्रकल्लोल शंकुलं विष्णुभक्ति उदकं शुद्धं वंदे श्री विकनोर्नवं। श्री गोविंद गोविंद गोविंद। श्री महाविष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे शकाब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले श्री श्रीनिवास स्वामिनः दिव्य सन्निधौ कल्याण मंडपे अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिक चांद्रमानेन प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये शुभ नक्षत्र शुभ योग शुभ करण एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभ तिथौ श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं मम ఇప్పుడు మీ యొక్క గోత్రము మీ యొక్క పేరు మీ భార్య పేరుని మీ పిల్లల పేర్లని మీ కుటుంబ సభ్యుల పేరుని సహా కుటుంబంగా చెప్పుకోవాలి. మీ యొక్క కోరికలను ప్రార్థన మనసులో స్వామివారికి విన్నవించవలసినది.
अनाम क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्याणाम अभिवृद्ध्यर्थम इष्टकाम्यार्थ सिद्ध्यर्थम धर्मार्थ काम्यमोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थम सत्संतान सौभाग्य सिद्ध्यर्थम राजद्वारे राजमुखे सर्वकार्य आनुकूल्य सिद्ध्यर्थम श्री श्रीनिवास स्वामिनः करुणा कटाक्ष वीक्षण परिपूर्ण अनुग्रह सिद्ध्यर्थम लोकक्षेमार्थम श्री भूमिनीला समेतस्य श्री श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक कल्याणोत्सवम श्री वैखानस दिव्य आगमोक्त प्रकारेण अहम आचार्य मुखेन कारयिष्ये सर्वं श्री श्रीनिवासार्पितमस्तु। ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద। श्रीभागवतरेभ्यो नमः। श्रीमते विकलसे नमः। भृगुमरीचत्रकश्यपेभ्यो नमः। नमसो मसध्या मित्रं देवं मित्रधेजन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतं जीवेम शरदस्य वीराः इदं ब्रह्म पुनीमहे ब्रह्मा पुनातु निरुपमुखनिसुन्दरनित्यलक्ष्मी समेतो निखिलनिगमवेद्यो निस्तुलो वेङ्कटेशः निजचरणसमर्थ्यासक्तभक्तौ गरक्षे निवसतु हृदये मे स्वाङ्घ्रिभक्तिं वितन्वन् शुक्लां वरदनं विट्टं सुतवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत् तदेव लग्नं सुजनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देङ्गृगं स्मरामि यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र त्रैविदजोर्बोधिर्वाणी धर्मधर्मम स्मृते सकलकल्याणबाधनं यत्र जायते पुरुषस्तमदन्नित्यं प्रजामि शरणं हरिं लाभस्तेषां जगस्तेषां कुतस्तेषां पराभवः येषामिन्दे हृदस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूजो भूजो नमाम्यहं प्राणानायं यः अद्य मया पूर्वोक्त एवं विजयजनविशिष्टायामस्यां सुपतितौ अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्रीभूमिनीलासमेत श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं शुद्धिपुण्याः वाचनं करिष्ये आदौ निर्विघ्नेन प्रसभावाप्त्यर्थं विश्वक्षेणाराधनं करिष्ये ततः कलशाराधनं करिष्ये दारादत्तसुसमानसेषु सरत्सरित्सु परिपूरितेषु अभोमिर्गुण्डं प्रतिपादयिष्ये ऋणोमि दत्ताकुं सुचरकुं चतुर्मा इदभावश्वा चुपदभाष्यान्ता शातदभाषुभा चुपदभाः पूता
पूततमा पुण्या पुण्यतमा मेद्या मेद्यतमा अमृतामृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूताः सूर्यस्य रश्मिभिः एते शतं वरुणये सहस्रं जिग्निजाः पाशाविददाः पुरुत्राः त्रेभ्यो नगेन्द्रस्य विदोद विष्णुर् विश्वे देवा मुञ्चन्तु मृतस्वस्य ओं भू वरुणमावाहजामि प्रतेदसमावाहजामि रक्तामृतमावाहजामि यादस्पतिमावाहजामि वरुणाय नमः इदमासनम् वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाय नमः गुलोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रेत सुप्रसन्नो वरदो भवतु वोमाग्नेजोजस्माद्वदामहे त्वा विश्वे चदात्मन्महितो न शम्भो वैराजन्ते सुखदन्निदत्तां प्रैषामदीशो विबुधानामनादिः यामे सस्तान्दनिदान् ददातु ओं भू विश्वक्षेणमावाहजामि शान्तमावाहजामि हरमावाहजामि अमितमावाहजामि नित्यानवायनमावाहजामि तद्दक्षिणे सूत्रवते मावाहजामि वामे जयामावाहजामि विश्वक्षेणाय नमः इदमासन विश्वक्षेणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्षेणाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्षेणाय नमः शान्ताय नमः हराय नमः अमिताय नमः नित्यानवायिने नमः सूत्रवत्यै नमः विश्वक्षेणाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि कुलोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि विश्वक्षेणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीत सुप्रसन्नो वरदो भवतु भवद्वृणग्धः सुपुण्याहं करोमि कुरुष्व स्वस्तद प्रोक्षितमस्तु अस्तु प्रजापति प्रज्ञतां प्रजापतिः श्याम यन्तको राणिशां यन्तपापानिशां यन्त्वा ईतयः शुभानि वर्धन्तां शुभानि श्याम यन्तको राणिशां यन्तपापानिशां यन्त्वा ईतयः शुभानि वर्धन्तां शुभानि श्याम यन्तको राणिशां यन्तपापानिशां यन्त्वा ईतयः शुभानि वर्धन्तां शुभानि श्याम यन्तको राणिशां यन्तपापानिशां यन्त्वा ईतयः शुभानि वर्धन्तां शुभानि ओं मतो देवा अवन्तरो यदो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रयधानददेपदं समूढमस्य पाकुंसुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाब्जः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पसे इन्द्रस्य युज्यस्सगा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति शौर्यः दिवि वचक्षुरादतं तद्विप्रासो विपञ्चवो जागृवागुं तस्यमिन्दते विष्णोर्यत्परमं पदम् भद्रं कर्णे विष्णुयावदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्त्रैरङ्गैः शिष्टवागुं स्वस्तनोभिर्व्यसेमदहितं यदाजुः शतमिन्नो देव अन्त्यजोनायत्राणश्चक्राजरसन्तनूनाः पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीर्षदा युद्गन्तो ओः अदितिर्ध्योरतिरन्तरिक्षम् अदितिर्मातास्य पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वं यत्पुण्यन्नक्षत्रं तद्वट्कुर्वेदोपव्युषं यदा वै सूर्य उदेति अदनक्षत्रण्यैति यावद तत्र सूर्यो गच्छेद यत्र जगन्यं पश्येद तावत् कुर्वीत्कारे स्यात् पुण्याः एव कुरुते प्राणानायामस्यां स्मृतिदौ श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं पुण्याहं स्वस्तिं भवन्तो ब्रवन्तो क्रमणे स्वस्ति वृद्धिं भवन्तो ब्रवन्तो कर्मरुध्यतां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोजिष्ठामजोपवस्थानमूर्जे ददातना महेरना जदक्षुषे योवस्य वदमोरधस्तस्य बाधिगते अनः पुषदेरिव मातरः तस्मा अरङ्गमामवोजस्तक्तजा यजन्वद आपो जनगदाचनः दिविश्रेष्वा अन्तरिक्षेदस्वा पृथिव्याः सम्भव ब्रह्मवच्चसमसि ब्रह्मवच्चस आयत्वा पवमानस्सुवर्जनः पवित्रेण विचर्षणिः यः पोदासु पुनातुमा पुनन्तुमा देवजनाः पुनन्तुमनवोदिज पुनन्त विश्व आयुवः जातवेद पवित्रवद पवित्रेण पुनाहि मां शुक्रेण देवदीद्यते अग्ने कृत्वा कृतो गुम्भृणो यत्ते पवित्रमच्युषि अग्ने विततमन्तराः ब्रह्मतेन पुनीमहे उपाभ्यान् देवसविदः पवित्रेण धवेन च वैश्वदेवी पुनति देव्यागाद् यस्यै भव्येस्तनवो वेदभृट्टाः तयामदन्तस्य तमाद्येषु वजग्गुस्यां पतयोर्गीनां वैश्वानरो वस्मभिर्मा पुनातु वादप्राणेने श्रोमयोपूः द्यावा पृथिवे पयसापयोभिः ऋतावरे यज्ञिये मा पुनीता बृहद्भिस्सवितस्रुभिः परिषट्टये देवमन्मभिः अग्ने दक्षिणे पुनाहि मां
येन देवा पुनद येनापो दिव्यङ्गसः तेन दिव्येन ब्रह्मणा यः पावमानेरद्येते ऋषभिः सम्पृतकं रसो तस्मै सरस्वते गृहे क्षेरकं सर्पिर्मदोदकं पावमाने स्वस्तजनेः श्रुतगाह्यकृतस्तुतः ऋषभिः सम्पृतोर्जः ब्राह्मणेष्वमृतकं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तुमा प्राजापत्यं पवित्रं सदोद्यामगुं हिरण्मयो तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्सु नेते सहमा पुनातु सोमस्वस्यावरुणः समेत्य यमो राजा प्रभिनापि पुनातमां जातवेदा मूर्जयन्त्या पुनातु तत्संयोरावृणेमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः सुस्थिरमानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातुपेक्षं सन्नो अस्तु द्विपदे चतुष्पदे ओम शांति शांति शांति। प्राच्यादिशि देवा ऋत्विजो मार्जयन्तां दक्षिणायान्ति समासाः पितरो मार्जयन्तां प्रतीच्यान्ति गृहाः पशवो मार्जयन्तां दिश्या भवोषधयो वनस्पतयो मार्जयन्ताम् ऊर्ध्वाजादिशि यज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्ताम् अदोदरादरेर्नागेभ्यो मार्जयन्तां वास्तो ओष्पदे प्रतिदाने यस्मान् स्वावेशोहनमेवोपवानः हृते न्यूनं प्रतिदन्नोजुतस्वाः सन्नयेद्युपदे चुञ्चुदुष्पदे अमीवः वास्तो ओष्पदे विश्वारूपाण्याविशन् सकासुसे वजेदिनः। वरुणाय नमः विश्वक्षेनाय नमः पुनर्भाद्यर्घ्यं समर्पयामि वरुणाय नमः विश्वक्षेनाय नमः यदा सुगमदास्थानं प्रवेशयामि क्षोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च।
श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकन्वाङ्गं रक्षाबन्धनपूजाञ्च करिष्ये सन्नो निदत्तां तपसो निदत्तां स्वयं पृथग्ने मृतजे मुराज ॐ भूशेषमावाहयामि नागराजमावाहयामि सहस्तिरुषमावाहयामि अनन्तमावाहयामि शेषाय नमः इदमासनं शेषाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि शेषाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाय नमः गुणोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि शेषाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ओम स्वस्ति नो मिमेतामश्विनामक स्वस्ति देव्यदिति नर्वणः स्वस्ति पूषा असुरो ददातु न स्वस्ति ध्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तजे वाजुरुपब्रह्मावहै सोमं स्वस्ति भुवनः सजस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तजे स्वस्तय आदित्यासो भवन्तु विश्वे देवानो अद्या स्वस्तजे वैश्वानरो वसुरग्नि स्वस्तजे देवावद्भ्रुव स्वस्तजे स्वस्ति नो रुद्रपार्ध्वं वसः स्वस्ति मित्रावृणा स्वस्ति भद्रे रेवते स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृते स्वस्ति पन्थामनुचरे सूर्य चन्द्रमसामिव पुनर्ददाज्ञादासन्दमेमहे स्वस्तेनन्त्राक्षमरिष्टनेमिर्महद्वोदं वायसन् देवतानां ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं शुभगुं शुभम्
पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्री भूमिनीला समेत श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् औपासनाख्यौ आगारकर्म करिष्ये एतोन्प्रज्ञालयं प्रोक्ष्य एतोन्विन्द्रं स्तवां शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुद्धैर्वा वृद्धांसं शुद्ध आशीर्वा ममक्तु इन्द्रशुद्धो न आदिशुद्धशुद्धाभिरूतिभिः मयि देवान्द्रवणमायजन्तां मय्यासेरस्तु मयि देवहूतिः दैव्याहोतारन्दपूर्वेरिष्टाः स्याम तनुवा सुवीराः उद्धन्यमानमस्यामेद्यपात्मानं यजमानस्य हन्तु शिवानश्यन्तु पृथिवी तन्नो जाता पृथिवी तोकजाता पूतह्यतनेन सौम्या कृणुध्वगं रचना पूतविगुंसद् तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्थण्डिले भूमिमावाहयामि रेखाजा स्कन्दमावाहयामि रेखा गायत्र्याः प्रोक्ष्य जातवेदो अग्निं गृहीत्वा जातवेदोपमनस्य रेतो ह्यजञ्च समयज्ञनिष्यते अग्निमस्वस्ता ततः हव्यगुं समीगर्भाजनिकन्योमयोगुः घृतप्रदेको घृतजो निरग्ने घृतः समिज्यो घृतमस्यान्नं घृतपृषस्वा सरितो ब्रुवन् घृतन् ब्रुवन् सरिजा इक्षुदेवान् आजुर्दाग्ने हविषोजुषाणो घृतप्रदेको घृतजो निरेदे तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् अदितेन मन्यस्व हनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितप्रसुभ ओं ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतः सुरुचो वेन आवह स बुद्धिया पवास्य विष्टा सतश्च यो निमतस्वः ब्रह्माणमावाहयामि प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोमो धेनुगुं सोमो अर्वन्तमादिगुं सोमो वीरङ्कर्मण्यं ददातु साधन्यं विदत्तिगुं सपेयं पितुश्रवं यो ददात तस्मै सोममावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमाय नमः इदमासनं ब्रह्मसोमाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्मसोमाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमाय नमः गुलोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि ब्रह्मसोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवताव्रतयत्वन्नागस्य पृष्ठे यजमानोऽस्तु सप्त ऋषेणागुं सुकृतां यत्र लोक तत्रैमग्निं यजमानं च देहि ओं प्रोक्ष्य सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवताव्रतयत्वन्नागस्य पृष्ठे यजमानोऽस्तु सप्त ऋषेणागुं सुकृतां यत्र लोक तत्रैमग्निं यजमानं च देहि ओं प्रोक्ष्य पात्रादाधावमादाय पवित्रे एस्तो वैष्णव्येस्तो यज्ञिजे एस्तो वाजपूतेस्तो विष्णो मनसा पूतेस्तो यज्ञस्य पावनेस्तः दिवेत्वा अंतरिक्षायत्वा पृथिव्येत्वा पोषायत्वा स्वाहा देवेभ्यः आदित्यव्यञ्जनमसे पश्चिमतो विष्णोस्तूपोऽसि पश्चिमतो विष्णोस्तूपोऽसि दक्षिणतो विष्णोस्तूपोऽसि उत्तरतो विष्णोस्तूपोऽसि प्राच्यां विष्णोस्तूपोऽसि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तरुणासि विष्णुमावाहयामि महाविष्णुमावाहयामि सदा विष्णुमावाहयामि व्यापिनारायणमावाहयामि ब्रह्मं प्रणेष्यामि यजमानवाचं यच्च सोम प्रणेष्यामि यजमानवाचं यच्च प्रणयज्ञं देवतावर्धयित्वं नागस्य पृष्ठे यजमानोऽस्तु सप्त ऋषीणागुं सुकृतां यत्र लोक तत्रैमग्निं यजमानं च देहि ओं प्रणय कोपो जिनत्कु सपो जिनत्कु सब्जिचिन्तान्विष पात्राणि देव यज्ञायै शब्दचिन्ताद्विषः पात्राणि देव यज्ञायै दक्षिणप्रदौ ब्राह्मेण तीर्थेन प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निसोमामावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि वसूनावाहयामि मरुतानावाहयामि रुद्रानावाहयामि अपोपस्पृश्य श्रीविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनमावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेवत सोममावाहयामि औपासनज्ञमावाहयामि यज्ञदेवत विश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आद्यभागे प्रजापतये जुष्टुर्निर्वभामि इंद्राय जुष्टुर्निर्वभामि अग्ने जुष्टुर्निर्वभामि सोमाय जुष्टुर्निर्वभामि अग्नि सोमाभ्यागुट्टुर्निर्वभामि प्रजापतये जुष्टुर्निर्वभामि ब्रह्मणे जुष्टुर्निर्वभामि वसुभ्यो जुष्टुर्निर्वभामि मरुभ्यो जुष्टुर्निर्वभामि रुद्रेभ्यो जुष्टुर्निर्वभामि अपोपस्पृश्य श्रीमहाविष्णवे जुष्टुर्निर्वभामि बृहस्पतये जुष्टुर्निर्वभामि मित्राय जुष्टुर्निर्वभामि वरुणाय जुष्टुर्निर्वभामि आदित्येभ्यो जुष्टुर्निर्वभामि सुभ्यागुट्टुर्निर्वभामि पूष्णे जुष्टुर्निर्वभामि कक्षाय जुष्टुर्निर्वभामि कक्षदेवत सोमाय जुष्टुर्निर्वभामि
औपासरज्ञा जुष्टुर्निर्वभामि यज्ञदे विश्वेभ्यो देवेभ्यो जुष्टुर्निर्वभामि सर्वदेवेभ्यो जुष्टुर्निर्वभामि आद्यं तु प्रतिष्ठयामि चुरंद्र प्रतिष्ठयामि अग्ने ज्योतिरसे समिधि स्वाहा अमृतुणमसि वारुणमसि अंतरितगुं रक्ष अंतरिता अराधयः प्रत्युष्टगुं रक्ष प्रत्युष्टा अराधयः चिक्पति स्वा पुनः त्वच्चित्रेण पवित्रेण वस सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा वाक्पति स्वा पुनः त्वच्चित्रेण पवित्रेण वस सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्वा पुनः त्वच्चित्रेण पवित्रेण वस सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा कलसंपूर्णा समितो गृहीत्वा मूलाज्ञा कृतं स्पर्शयित्वा अभ्यर्थ अक्षता आध्या चरुभिः इंद्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरुतये नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोजसे नमः अजिराप्रवे नमः विशर्पिणे नमः अग्निपुरुषाय नमः अदितेनु मन्यस्व अनुमतेनु मन्यस्व सरस्वतेनु मन्यस्व देवसवितप्रसुभा ब्रह्मन् सोतमादास्वा आदस्वा समेदय स्वाहा आगार मुहूर्तस् मुहूर्तोस्तु परिदीन् स्पृष्ट्वा वायुव्याद् आग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्याद् ईशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्नि सोमाभ्यागु स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुभ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपोपस्पृश्य बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा सुभ्यागु स्वाहा पूष्टे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेवत सोमाय स्वाहा औपासरज्ञाय स्वाहा यज्ञदे विश्वेन देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा चुरुन् सायत्रा गृहीत्वा व्याहुतिर्ज्योति ओम भू स्वाहा ओम भुव स्वाहा ओम सुभ स्वाहा ओम भूर्भुवः सुवः स्वाहा अदितेन्वमग्गुस्ताः अनुमतेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवसवितप्रासावीः प्राणानायं जामस्यां सुवदितो श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् औपासनाख्यो मंत्रलोपे क्रियालोपे द्रव्यलोपे कालविपर्यासे कर्मविपर्यासे न्यूनातिरिक्त सर्वदोष प्रायश्चित्तार्थम् अतो देवादिवैष्णवं होष्ये अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितप्रसुभ ओं मतो देवावन्दनो यदा विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः स्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानितदेवदम् समूढवस्य पागुं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः तदो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णो कर्माणि पश्यतगदो व्रतानि पस्पते इन्द्रस्य युज्यस्य स्वाहा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवीवदक्षुरात् तद्गु स्वाहा तद्विप्रासो विपञ्चवो जाग्रुवागुं सस्यमिन्ददे विष्णोर्यत् परमं पदग्गु स्वाहा ओं भू स्वाहा ओं भुव स्वाहा ओं सुव स्वाहा ओं भूर्भुवः सुवः स्वाहा अदितेन्वमग्गुस्तानमदेन्वमग्गुस्ताः देवसवितप्रासावीः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే
నిలిచి కూచుండి పోగి కురులో దిద్దేరు ఒకరొకరు గగనద్దాలు చూపరి తతితో బాగాలీయరే గగనద్దాలు చూపరి తతితో బాగాలీయరే మొగరుదేర కస్తూరి ఉండలీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పూల దండలు తీసి పువ్వులీయరే విద్య కాగిలించుకుంటా ప్రియములే ఆడుకుంటా ఒగ్గిరి రతులకును ఒకరొకరు బిక్కి కాగిలించుకుంటా ప్రియములే ఆడుకుంటా ఒక్కిరి రతులకులు వారంభాం విఘ్నో మునిమధ్యమాం అస్మదాచార్యపర్యంతాం వందే గురుపరంపరాం. అత భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యాత్ పరిమితశక్త్యా వ్రయమాణస్య మహాజలోకస్య మధ్యే పరిభ్రమమానానామనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథివ్యప్తేజో వాయువ్రాకాశహంకారమహోదవ్యక్తాఖ్య సప్తావృణైరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్ట దిగ్గజో ప్రతిష్ఠితాడ అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానామదో భాగే మహానాలాయమానస్య ఫణిరాజశేషస్య సహస్రఫణాభ్రిమండలమండితే ఐరావత పుండరేక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ అష్టదిగ్దండి సుండాద్దంటోద్దంబితే అమరావతే తేజోవతే సంయమ రక్షోవతే సుందమతే గంధవత్తలకావతే జశోవతే త్వష్టదేవ పరివ్రాజితే ఇంద్రాగ్నియమ నిరుతవర్ణవాయు కుబేర ఈశానాఖ్య అష్టలోక పరిపాలకితే లోకాన్ లోకాంచలవలయితే లవణేక్షురాసర్పిరదక్షిరశుద్ధోదకాఖ్య సప్తార్ణ పరివృతే జంబూ ప్లక్స కుశక్రౌంచ శాకశాన్మని పుష్కరాఖ్య సప్తద్వీపద్వీపితే మాహేంద్రమలయ మదృక్షింద్యపారయాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారత కిం పురుష హరీలావత భద్రాస్వకేతుమాల హిరణ్యకరమణక గురువర్షాఖ్నవ వర్షాణాం మధ్యే భరతవర్షే భరతఖండే మహాసరోరుహాకార పంచాశత్కోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారుణ్యే ప్రజాపతిక్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయాః పూర్వదిగ్భాగే కృష్ణా కావేర్యోర్మధ్యప్రదేశే ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే సకల దేవతా సన్నిధౌ సకల జగత్రష్టుః ప్రార్థయ జీవనో బ్రాహ్మణో ద్వితీయ పరార్ధే ప్రథమ వర్షే ప్రథమపక్షే ప్రథమే హణి ద్వితీయాజామే ఏజన్మనిజ ఏతక్షణ పర్యంతం బాల్య యవ్వన కౌమార వార్ధకేషు రహసి ప్రకాశే చ ఆవృత్తనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురితక్షయార్థం దతపూర్వేషాం దశాపరేషాం మధ్వంశ్యానాం మాతృవంశ్యానాం సర్వేషాం పితॄణాం చ కుంభీపాకలోకి దదామాతిమసంగాతః కాలసూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః వృత్తైస్త్రై సూర్యమండల పర్యంతం ఆమోద బ్రహ్మోద సంహోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్యమితి చతుర్విధ మోక్షఫల సిద్ధ్యర్థం శ్రీలక్ష్మీనారాయణ ప్రీత్యర్థం భృగుమరీచత్రకస్య మాదిభిః కోటి చాతుర్లక్ష ప్రణానేన దివ్య వైదిక విధానేన నానావిధ శాస్త్రోక్త మార్గేణ వేదోక్త ప్రకారేణ వికలసోక్త ప్రకారేణ హేమాద్రకన్యాదానఫలావాప్త్యర్థం కన్యాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాదినారాయణస్య అనేక కోటి బ్రహ్మాండ నాయకస్య
అనంత కళ్యాణ గుణగణగ ధాంబీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య శంఖచక్ర గదా పద్మాంకిత కోటి సూర్య ప్రకాశస్య శ్రీమతో వైకుంఠనాయకస్య శ్రీమద్వైగానస భగవస్యాస్త్రోక్త మార్గేణ ఆంగీరస భారస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య పంచవిధవ్యోః ప్రవర్తమానస్య పరతద్విభవ్యోహంతర్యామి అర్చావతార స్వరూపస్య శ్రీ మహావిష్ణోః పరబ్రహ్మణోన్నత్రే ఆంగీరస భారస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య జగత్కారణభూతస్య మూల ప్రకృతి స్వకీయమానస్య త్రిగుణాత్మకస్య గుణత్రయకర్మణో ఖ్యాతివసాద్ ఉత్పస్థితలయ కారణభూతస్య శ్రీ మహావిష్ణోః ఆదినారాయణమనః పుత్రాయ ఆంగీరస భారస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య సమస్త దేవతా నికుటమకట విచిన్కిట పాదార విందస్య శ్రీ మహావిష్ణోః సర్వదావదేశర్మణః పౌత్రాయ ఆంగీరస భారస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవాయ భక్తలోక పరిపాలనాయ కిరీటహార కేజూర దివ్యాభరణ భూషితాయ దివ్య కౌస్తుభాలంకృతాయ దివ్య పీతాంబరధరాయ దివ్యమాల్యోశోభితాయ ప్రపన్న పారిజాతాయ నిజావతారాయ స్వర్ణ గరుడ వాహనారూఢాయ అచింత్యాత్మక నిత్య యవ్వన స్వభావ లావణ్య తేజో రత్నాకరాయ అఖిల శాఖాధ్యాయినౌ అఖిల లోక పవిత్ర గోత్రాయ శ్రవణ నక్షత్రే మకర్రాసౌ జాతాయ శ్రీ శ్రీనివాస స్వామి పరబ్రహ్మణే వరాయ ఋగ్యదుష్యాబాదర్వణ సకల వేదాధ్యాయిని భార్గవత్యౌనోప్యమాన ఔర్వవేదల పంచారుషేయ ప్రవరాన్విత భార్గవస గోత్రోద్భవీ సర్వాలంకారవదే సురాంగనా సంసేవిత పాదారవింద శ్రీ మహావిష్ణోః వక్షస్థల నివాసిని ఆనందగుణాత్మిక మూల ప్రకృతి రూప ఉత్తరఫల్గుణే నక్షత్రే కన్యారాసో జాత భృగో సంకల్పతనయా ఇమాం శ్రీదేవీనాంని కన్యా వృణీమహే వృణేత్వం ధాస్యామి ఋగ్యదుష్యాబాదరవణ సకల వేదాధ్యాయిని కాశ్యవావత్సారణైత్రవత్రయారుషేయ ప్రవరాన్విత కాశ్యపస గోత్రోద్భవే సర్వాలంకారవదే సురాంగనా సంసేవిత పాదారవింద శ్రీ మహావిష్ణోః అత్యంత మనోహరే అత్యంత సౌందర్యవతే రేవతీ నక్షత్రే మీనరాసో జాత కశ్యప ప్రజాపతే సంకల్పతనయా ఇమాం భూదేవీనాంని కన్యా వృణీమహే వృణేత్వం ధాస్యామి కన్యాం కనక సంపన్నాం కనకాభరణైర్యుతాం దాస్యామిష్టవేదుభ్యం బ్రహ్మలోకజకేశయేత్ కన్యాం స్ఫలంకృతాం సాధ్వీం సుశీలాయ సుమేధసే ప్రయతోహం ప్రయచ్చామి కర్మకామార్థసిద్ధయేత్ శ్వంబరా సర్వభూత సాక్షిణ్య సర్వదేవతాః ఇమాం కన్యాం ప్రదాస్యామి ప్రీణాతు కమలాపతి కన్యాదాన ముహూర్త సుముహూర్తోస్తు సుప్రతిష్ఠితమస్తు శుభగుం శుభ ಕನ್ಯಾದಾನ ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಶುಭಗುಂ ಶುಭಂ ಎಂಬುದಾಗಿ ಲೋಕಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರಿಂದ ಕೂಡಿದಂಥವರಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಗಿಗಳಾಗುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಆಶ್ರಯಿಸಿದ್ದೇವೆ. ಆಶ್ರಯಿಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಅದು ಆ ಭಗವಂತನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನೇ. ಯಾಕಂದರೆ ಅವನನ್ನು ಬಿಟ್ಟು ಇನ್ಯಾರೂ ಕೂಡ ಈ ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ ಒಡೆಯನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ವ್ಯಕ್ತಿ ಇಲ್ಲವೇ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿಯೇ ದಾಸರು ಕೂಡ ಹಾಡಿದರೆ ಅವನನ್ನೇ ಹಾಡ್ತೇನೆ, ಬೇಡಿದರೂ ಅವನನ್ನೇ ಬೇಡ್ತೇನೆ, ಇನ್ಯಾರನ್ನ ನಾನು ಕೇಳುವುದಿಲ್ಲ ಅಂತ ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾಗಿ ಸೊಗಸಾಗಿ ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ ಪುರಂದರದಾಸರು. ಅಂತಹ ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರನಾದಂಥವನು ಈಶಾವಾಸ್ಯಮಿದಂ ಸರ್ವಂ ಯತ್ಕಿಂಚ ಜಗತ್ಯಾಂ ಜಗತ್ ತೇನ ತ್ಯಕ್ತೇನ ಭುಂಜೀತಾಹ ಮಾಗೃತಃ ಕಸ್ಯ ಸಿದ್ಧನಂ. ಅವನು ಕೊಟ್ಟದ್ದರಲ್ಲಿಯೇ ತೃಪ್ತರಾಗಿ ನಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ನಾವು ನಡೆಸಬೇಕು.
ಇನ್ನು ಯಾರ ಹತ್ರ ಹೋಗಿ ಏನನ್ನು ಬೇಡಬಾರದು, ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನದ್ದು ಕೇಳಿದ್ದು ಅಂತ ಆದರೆ ಆ ಭಗವಂತನನ್ನೇ ಕೇಳಬೇಕು ಅನ್ನುವಂತಹದ್ದನ್ನು ಈಶಾವಾಸ್ಯೋಪನಿಷತ್ತು ನಮಗೆ ತಿಳಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದೆ. ಅಂತಹ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ತಾ ನಾವು ಅವನಿಗೇನಾದರೂ ಅರ್ಪಿಸುವುದು ಅಂತಾದರೆ ಭೂಯಿಷ್ಠಾಂತೆ ನಮ ಉಕ್ತಿಂ ವಿಧೇಮ ಅಂತಲೇ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದೆ ಉಪನಿಷತ್ತು. ಅವನಿಗೆ ನಮನವನ್ನು ಮಾತ್ರ ನಾವು ಸಲ್ಲಿಸಬಹುದೇ ಬಿಟ್ಟರೆ ಇನ್ನೇನೂ ಕೂಡ ನಮ್ಮದಾಗಿರುವಂತಹದ್ದಿಲ್ಲ. ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಭಗವಂತ ನಮಗೆ ನೀಡಿರುವಂತಹದ್ದೇ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನಿಂದ ಕೊಡಲ್ಪಟ್ಟಂತಹ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಉಳ್ಳಂಥವರು, ದತ್ತ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯರು. ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರ ಕೇವಲ ಆ ಭಗವಂತ ಮಾತ್ರ. ಉಳಿದೆಲ್ಲ ಜೀವರಾಶಿಗಳಾಗಲಿ ಜಡವಾಗಲಿ ಎಲ್ಲವೂ ಆ ಭಗವಂತನ ಅಧೀನ. ಈ ರೀತಿಯಾದಂತಹ ತತ್ವಜ್ಞಾನ ನಮಗೆ ಮೋಕ್ಷ ಸಾಧನೆ ಆಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿಯೇ ಜಗದ್ಗುರುಗಳು ಸ್ವತಂತ್ರಂ ಅಸ್ವತಂತ್ರಂಚ ದ್ವಿವಿಧಂ ತತ್ವಮಿಷ್ಯತೆ ಅಂತ ತತ್ವದ ವಿಭಾಗವನ್ನು ಮಾಡುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸ್ವತಂತ್ರ ತತ್ವ ಅಸ್ವತಂತ್ರ ತತ್ವ ಅಂತ ಎರಡು ತತ್ವಗಳು. ಸ್ವತಂತ್ರ ತತ್ವದ ಸ್ವಾಮಿ ಯಾರು ಅಂತಂದರೆ ಅದು ಭಗವಾನ್ ವಿಷ್ಣು. ಇನ್ನು ಅಸ್ವತಂತ್ರ ತತ್ವದಲ್ಲಿ ಭಾವ ಅಂತ ವಿಭಾಗ ಅಂತ ತಿಳಿಸ್ತಾ ಈ ಅಸ್ವತಂತ್ರ ತತ್ವ ಸ್ವತಂತ್ರ ತತ್ವದ ಅಧೀನ ಅನ್ನುವಂತಹ ಜ್ಞಾನ ನಮಗೆ ಮೋಕ್ಷಕ್ಕೆ ಸಾಧನೀಭೂತವಾದಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ರೀತಿಯಾದಂತಹ ವಿಭಾಗವನ್ನು ಮಾಡಿರುವುದು ಅನ್ನುವ ವಿಷಯವನ್ನು ತಿಳಿಸಿಕೊಡ್ತಾರೆ ಜಗದ್ಗುರುಗಳ ಅತ್ಯಂತ ಆಪ್ತರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಶಿಷ್ಯರು ಶ್ರೀಮಠ್ ಟೀಕಾಕೃತ್ಪಾದರು. ಅಂತಹ ಆ ಜಯತೀರ್ಥರ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಆಶ್ರಯಿಸುತ್ತಾ ಆಚಾರ್ಯರು ಲೋಕಕ್ಕೆ ತಿಳಿಸಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂತಹ ವಿಚಾರಗಳನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ತಾ ತನ್ಮುಖಾಂತರ ಆ ಭಗವಂತನ ಸರ್ವೋತ್ತಮತ್ವದ ಪ್ರತಿಪಾದನೆ ಹೇಗಿದೆ ಅನ್ನುವುದನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ಈ ಸಮಯವನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ. ಅತ್ಯಂತ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಾರು ತತ್ವಜ್ಞಾನಿಗಳು ಅವರಿಗೆ ಆ ಭಗವಂತನ ಆಜ್ಞೆಯ ಮೇರೆಗೆ ವಾಯುದೇವರು ಮೋಕ್ಷವನ್ನು ನೀಡ್ತಕ್ಕಂಥವರಾಗ್ತಾರೆ. ಯಾರು ಮಿಶ್ರ ಬುದ್ಧಿಯುಳ್ಳಂಥವರು ಅವರಿಗೆ ಸ್ವರ್ಗ, ಪುನಃ ಭೂಮಿಗೆ ಬರುವುದು, ಪುನಃ ನರಕ, ಮತ್ತೆ ಭೂಮಿಗೆ ಬರುವುದು, ಹೀಗೆ ಹೋಗಿ ಬರುವಿಕೆ ಉಳ್ಳಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವರ ಜೀವನವನ್ನು ನಡೆಸ್ತಾರೆ. ಅದೇ ಅಜ್ಞಾನವುಳ್ಳಂಥವರು, ತಾಮಸ ಜ್ಞಾನವುಳ್ಳಂಥವರು ಅವರು ಅಂಧತಾಮಿಸ್ರ ಅನ್ನತಕ್ಕಂತಹ ನರಕಕ್ಕೆ ನಿತ್ಯವಾಗಿ ಇರತಕ್ಕಂಥವರಾಗ್ತಾರೆ, ನಿತ್ಯವಾಗಿ ಹೋಗುವಂಥವರಾಗ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಮೂವರನ್ನು ಕೂಡ ಮೂರು ವಿಧವಾಗಿ ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ವಾಯುದೇವರು. ಆ ಭಗವಂತನ ವಿಷ್ಣುವಿನ ಆಜ್ಞೆಯಿಂದಲೇ ಇದನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹದ್ದು. ತತ್ವಜ್ಞಾನ್ ಭುಕ್ತಿಭಾಜ ಸುಖಯಸಿ ಹಿ ಗುರೋ ಯೋಗ್ಯತಾ ತಾರತಮ್ಯಾದಾದತ್ಸೆ ಮಿಶ್ರಬುದ್ಧೀನ್ ಸ್ತ್ರಿದಿವ ನಿರಯ ಭೂಗೋಚರಾನ್ ನಿತ್ಯಬದ್ಧಾನ್ ತಾಮಿಶ್ರಾಂಧಾದಿಕಾಖ್ಯೆ ತಮಸಿ ಸುಬಹುಲಂ ದುಃಖಯಸ್ಯನ್ಯಥಾಜ್ಞಾನ್. ಅನ್ಯಥಾಜ್ಞರಾಗಿದ್ದರೆ ಅವರನ್ನು ಹೀಗೆ ದುಃಖಯಿಸಿ. ವಿಷ್ಣೋರಾಜ್ಞಾಭಿರಿತ್ಥಂ ಶ್ರುತಿಶತಮಿತಿಹಾಸಾದಿ ಚ ಕರ್ಣಯಾಮಃ. ಶ್ರುತಿ ಸ್ಮೃತಿ ಇತಿಹಾಸ ಇವೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಈ ಮಹಿಮೆಯನ್ನು ಕೊಂಡಾಡ್ತಾ ಇದೆ. ಅಂತಹ ಮಹಿಮೆಗಳಿಗೆ ನಿಧಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಾಮಿ ಜಗದೊಡೆಯ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಪರಮಾನುಗ್ರಹದಿಂದ ವಾಯುದೇವರು ಲೋಕದಲ್ಲಿ ವಿಷ್ಣುವಿನ ಆಜ್ಞೆಯಿಂದಲೇ ತತ್ವಜ್ಞಾನಿಗಳಿಗೆ ಮೋಕ್ಷವನ್ನು, ಮಿಶ್ರ ಬುದ್ಧಿಯುಳ್ಳಂಥವರಿಗೆ ಮೂರು ಲೋಕದ ಸಂಚಾರವನ್ನು, ನಂತರದಲ್ಲಿ ಅಜ್ಞಾನವುಳ್ಳಂತಹವರಿಗೆ ಅಂಧತಾಮಿಸ್ರವನ್ನು ನೀಡ್ತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ವಾಯುದೇವರು ಯಾರನ್ನು ವಿಶೇಷವಾಗಿ ಸಂರಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತಂದರೆ ಸ್ಫುಟಮವತಿ ಸದಾ ವಾಯುರಸ್ಮದ್ ಗುರುಸ್ತಂ. ಯಾರು ವಿಶೇಷವಾಗಿ ಭಗವಂತನ ತತ್ವಜ್ಞಾನವನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ತಾ ಅವನು ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರ, ಉಳಿದವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ಅಧೀನ ಅನ್ನುವಂತಹ ಜ್ಞಾನವನ್ನು ಉಳ್ಳಂಥವರಾಗಿ, ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಪರಿವಾರ ದೇವತೆಗಳಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ತಾರತಮ್ಯ ಜ್ಞಾನವನ್ನು ಯಾರು ತಿಳಿದುಕೊಂಡಿರ್ತಾರೋ, ಪಡೆದುಕೊಂಡಿರ್ತಾರೋ ಅಂತಹ ಅವರನ್ನು ಸ್ವಾಮಿ ವಾಯುದೇವರು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾರಂತೆ.
विष्णोरत्युत्तमत्वादखिलगुणगणैस्तत्र भक्तिं गरिष्ठां संश्लिष्टे श्रीधराभ्याममुमथ परिवारात्मना सेवकेषु यः सन्धत्ते विरिञ्चिश्वसनविहगपानन्तरुद्रेन्द्रपूर्वेष्वध्यायं तारतम्यं ಸ್ಫುಟಮವತಿ ಸದಾ ವಾಯುರಸ್ಮದ್ಗುರುಸ್ತಂ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಇದು ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಎನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು. ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. प्रजापतिः सोमगुं राजानमुसृजतान् त्वन्त्रयो वेद अन्वसृज्यन्तान् तान् हस्ते कुरुता अतः सीता सावित्री माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे बध्नानि सुभगे रक्षत्वं भुवनत्रयं. श्रीदेव्यै नमः. माङ्गल्यधारणं करोमि. प्रजापतिः सोमगुं राजानमुसृजताम् तन्त्रयो वेद अन्वसृज्यन्ताम् तान् हस्ते कुरुता अतः सीता सावित्री माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे बध्नानि सुभगे रक्षत्वं भुवनत्रयं. भूदेव्यै नमः. माङ्गल्यधारणं करोमि. माङ्गल्यधारण मुहूर्तस्सु मुहूर्तोऽस्तु. सुप्रतिष्ठितमस्तु. शुभं शुभ.
प्राणो देहिवेषितग्गु स्वाहा चित्तञ्च स्वाहा चित्तिस्य स्वाहा आकोदञ्च स्वाहा आकोदिस्य स्वाहा विज्ञानञ्च स्वाहा विज्ञानञ्च स्वाहा मनस्य स्वाहा शक्वरेश्य स्वाहा पूर्णपादञ्च स्वाहा ओम भूस्वाहा ओम भवस्वाहा ओम सुवस्वाहा ओम भूर्भुवस्सुवस्वाहा हदितेन्वमग्गुस्ताः हनुमतेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवसवितप्रासावेः प्राणानायम्यामस्यां सुपतिदौ श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गमौपासनाख्यो लाजहोमं करिष्ये अदितेन मन्यस्व हनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितप्रसुव इमान् लाजानमित्यपि गार्या इमां लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्निरनुमञ्जदा यन्नाद्रुवप्रोतेज्ञौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पचरेदन्तां ज्ञातजो मम स्वाहा इमां लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्निरनुमञ्जतां यन्नाद्रुवप्रोतेज्ञौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्तां ज्ञातजो मम स्वाहा लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्निरनुमञ्जतां यन्नाद्रुवप्रोतेज्ञौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्तां ज्ञातजो मम स्वाहा ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम सुवस्वाहा ओम भूर्भुवस्सुवस्वाहा अदितेन्वमग्गुस्ताः देवसवितप्रासावेः प्राणानायम्यामस्यां सुपतिदौ श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गोपासनाख्यो सर्वदोषप्रायश्चित्तार्थम् अतो देवादिविष्णों होष्ये अदितेन मन्यस्व हनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितप्रसुव ओम मतो देवावन्दनो यदो विट्टुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा इदं विट्टुर्विचक्रमे त्रयधानतदेपदं समूढमस्य पागुं श्रेय स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विट्टुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोकर्माणि विस्कतयदो वृतानि वस्पसे इन्द्रस्वयज्ञस्य गा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं तदा पश्यन्ति शूरयः दिवे वचक्षुरादग्गु स्वाहा तद्विप्राशो विपञ्चवो जागृवागुं तस्यमिन्दते विष्णोर्यत् परमं पदग्गु स्वाहा ओम भूस्वाहा भुवस्वाहा सुवस्वाहा ओम भूर्भुवस्सुवस्वाहा अदितेन्वमग्गुस्ताः हनुमतेन्वमग्गुस्ताः देवसवितप्रासावेः प्राणानायम्यामस्यां सुपतिदौ श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् औपासनाख्यो उपरिष्टात् अन्तहोमं करिष्ये अदितेन मन्यस्व हनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितप्रसुव यदस्य कर्मणोत्तरेरिचं यद्वान्यो निमिहाकरम् अग्निश्चुटकुट विद्वान् सर्वज्ञ सुगतं करोतु स्वाहा अग्नये शुष्टकृता उदेन कामानागुंसमुद्दैत्रे स्वाहा अग्नये स्वाहा अग्नेनादाय स्वाहा प्रजापतये स्वाहा इंद्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं दैवतममुष्मै स्वाहा अग्नये शुष्टकृते स्वाहा वास्तुपते नमो वास्तुपतये यन्म आत्मा भूतग्निस्तत्पुनरागा जातवेदावचर्षणि स्वाहा पुनरग्निश्चक्षुरदात् पुनरेन्द्रो बृहस्पतिः पुनर्मे श्वमायिमां चक्षरादत्यमक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वचननिष्ठेभ्य स्वाहा भेषदुरित्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दूराध्यै स्वाहा दैवीभ्य स्वाहा तनूभ्य स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा एदोष्येति सेमहि स्वाहा समिदसे तेजोसे तेजोमहिदे स्वाहा यमस्य देमहिमुच्चोर्भोभागि स्वाहा सोमस्य देम चित्तं मे भागि स्वाहा वायोर्देमहि प्राणान् मे भागि ब्रह्मणो देमहि बुद्धिं मे भागि स्वाहा सप्तते अग्ने समिद सप्तदित्वा सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तदात्मा जदन्त सप्तयोनिर् अर्पणस्वा कृते न स्वाहा
అగ్నిర్భుక్తగ్గు స్వాహ వేదిర్భుక్తగ్గు స్వాహ ద్యౌర్భుక్తగ్గు స్వాహ అగ్నిర్జీర్ణం వేదిర్జీర్ణం జౌర్జీర్ణం పృథివీ జీర్ణం ఓషరప్సరస్యైవ జీర్ణగ్గు స్వాహ ఋతదాన విద్మా అనుష్ఠుభృతేన పూర్ణమాహుతిం జుహోమి మనసా ప్రజాపతయే స్వాహ ఆద్యశేషం ఇంద్రాయ జుహోమి స్వాహ అగ్నిసృప్యదో వేదసృప్యదో జోసృప్యదో పృథివీసృప్యదో బ్రహ్మాత్యాసృప్యంతాం అదితేన్మమగ్గుస్తాః హనుమతేన్మమగ్గుస్తాః సరస్వతేన్మమగ్గుస్తాః ఆవాయ దేవతాభ్యో నమః హితాసుమదాస్థానం ప్రవేశయాం క్షుభనార్థం క్షేమాయ పవిత్రమసి పవిత్రం మే భోజా స్వాహ సర్వమసి సర్వం మే భోజా స్వాహ అక్షతమక్షితేజుహోమి అక్షతమామే శ్రేష్టాం రాజ్యాం దక్షిణాజాముద రాజాముదీచ్యాముద రాజామార్చగింతాం పశ్చిమత పరిధిమపనజా सर्वान् प्रसमोक्ष्य गन्ध्रिं विसृज्य अप्पिः प्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति आप्यायन्तामापमोषधयो मुरुतां वृषस्वदतो नो विट्टिमेरय स्वाहा शुद्ध्यन्तान् देवसदनगुम् शुद्ध्यन्तान् देवसदनगुम् शुद्ध्यन्तान् देवसदनम् भूतिस्मातेर्लभते नित्यगुं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निर्मार्तजोर्भूतिः आदित्यस्त्रजाजुषं जमदग्ने कश्यपस्य त्रजाजुषं यद्देवानां त्रजाजुषं तन्मे अस्तु त्रजाजुषं दीर्घायुत्वाज बलाज सताज सदञ्च वर्चसे त्रजाजुषम् हेरणा जचक्षुषे यो वस्य वदमोरधस्तस्य मादिगते नः उषतेरिव मातरः तस्मा अरङ्गमावभोजस्सक्षजायजिन्वद आपो जनयदाचनः मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं कृतासनात्कृतन्तु मजादेवा पुरुभोर्नस्पदस्तु वै प्रायश्चित्तानि शेषानि होमकर्माण्यवान् वै तानि शेषानि शेषेण श्रीकृष्णा स्मरणं पदं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद् सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनर्पाद्यं समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यदा सुखमदास्थानं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुलोपहार निवेदयामि आद्योपहारं समर्पयामि तत्सब्रह्मार्पितमस्तु सर्वं श्रीभूमनीलासमे श्रीनिवासार्पितमस्तु ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ
ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ತದನಂತರ ಲಾಜಹೋಮವನ್ನು ಮಾಡಿ ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯ ಸಂಪಾದನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ತದನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಎದುರು ಬದಲಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು ಇವರಿರುವರು ಕೂಡ 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉರುಳಿಸಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಅದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರವರ ಮಗಳು ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯಿರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಜಗದೊಡೆಯನ ಕುರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದು, ಪುನಃ ಅದನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿರುವಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಲೋಕ ಸಮಸ್ತ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಕಾಲೇ ವರ್ಷತು ಪರ್ಜನ್ಯ, ಪೃಥ್ವೀ ಸಸ್ಯಶಾಲಿನಿ, ದೇಶೋಯಂ ಕ್ಷೋಭರಹಿತಃ, ಸಜ್ಜನಾ ಸಂತು ನಿರ್ಭಯಾಃ, ಅಪುತ್ರಿಣಃ ಪುತ್ರಿಣಃ ಸಂತು, ಪುತ್ರಿಣಃ ಸಂತು ಪೌತ್ರಿಣಃ, ಧನಾ ಸದನಾ ಸಂತು, ಜೀವಂತು ಶರದಾಂ ಶತಂ ಎಂಬುದಾಗಿ ಲೋಕಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದ್ದಾರೆ. ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ಕುಳಿರಿಸಿ ಈಗ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు.
ಪೆಡ